तभी तेल लगाई थी बाबू कभी तेल लगाई नहीं नु अरे बच्चों ने रे चलो तू दूध काहे नु कपिया थो है तू तो ना पी बोले अरे बाप रोला बाबू रे बाबू ए बाबू के चिंता नहीं खूब बाबू के गली बाबू के चिन्ह पहले कबे से परेशान में लड़की खूब रोती है पर गर्मी ढेर पड़ता सुनी ना मिश्री ले आती बुचिया के पानी पियाई अरे गर्मी पड़त था एकरा के दुआर कोने दो हमर दो ना रुको एक बार ए बाबूजी रुको कबे से रोती है बाबूजी का जने का है हमारा नाती कैसे अरे गर्मी हाथ पड़ता लाले बाबू दूध पोला नु पिलल बेनु हां तो ले तन दुआर पर म खाना वाला खइला हो खाना वाला खइले बाबूजी हां सुबह खाले ने बाबूजी तू से पड़ खने बा एकरा बजा ले तब हम खाइब नु बाबूजी दोपहर पे खाना ना खनिए खा ले अच्छा खा लेब बाद में है ना आवा जा ये तो बुझा त कि उठा कर और फेंक देव जी काहे जी बेरा वो बात नहीं खे कौन भूत सवार हो गया कपड़ा पे कि कोनो के देख के आई लाल पियर बहरी से ए भौजी हां बोली जी देखा ए बाबूजी चुपचाप रही देर दिन भर का करतो ता पता बा कोनो बाबू हम जानता नहीं कि खाना खाई हम जानता नहीं कि बाबूजी ये पढ़ातन सीधा पैसा लेके नहर में बहावतन सुनी कुछ भी बोली कौन देवर नहर में बहाव तनी हम हाउ गारा लाइन चलता फिर से करहगर लाइन बा एगो कौन लाइन चलता तो गारा लाइन बा नहर एगो करहगर लाइन बा कौन गारा लाइन करन कौन बा तो बसई पुल पार कइले बा अरे रोवा देखे बुझा तो मजाक करते है कुदरे परसत हुआ भिंडी भिवाड़ी हमारे से भभुआ मोहनिया रामगढ़ बाईपास रोड बनारस इकुल टूल टैक्स इकुल हमारे से बचल बा सारा दुनिया तू घुमता तो तू पढ़त का बड़ रे मत को तो मरी चार चपल का के दिमाग दर सही हो जाने को चाहता तू जन तर कहे चप्पल भैया मार देता हां तार के बाबूजी क्वाली चप्पल से नहीं खन मारले बाबूजी तो बाबू हमरा के जूता मरले बा अतरा मरले बा हम जानता नहीं लेकिन वो मारत रहन तो मार उनकर मार में भी हमरा खातिर प्यार रहे वो मारत रहन लेकिन वो मार में भी हमरा खातिर प्यार रहे कि हम शिक्षित हो जाई हमरा के सही रास्ता पलावे खातिर मारत हन कि हम चप्पल उठाई तो तारा के सही रास्ता पलावे खातिर मारत चुप कहत तनी बल्लू जहां त मार चार चप्पल उठाता बीच में बल्लू दोनों भाई के बीच में तो लातल दबा के मुआ दे उठाता कहत तनी भैया काहे चमड़ा के जूता पहले के आदमी पहिनत रहल हम तो बाबूजी मारत भी रहन भाई तो मार में भी हमरा खातिर प्यार रहे भाई है कि बबुआ है ता आ तो बबुआ भाई तू छोट बा तो भाई ना हमार गैर आदमी के भाई कहल जाला अपन आदमी के बबुआ कहल क्या कहता छोट रहे तो बाबूजी के बोलाई अभी हम अब बाबूजी को बोला के विपद करबा कपार पर का तो उ अगर पहले डॉक्टर हन बाबूजी हमरा गाड़ी दे बाबूजी हमरा गाड़ी देल बान मरले बान हर कुछ कइल बान तू हमरा शिक्षा खातिर हमरा के अच्छा रास्ता पर ले जाए खातिर जैसे हम तारा के डॉक्टर एक के बात 10 बार भूखता नहीं हमरा के मारे पड़ता रहे कटनी उटनी भइल कि ना भइल कटनी का भइल हम ई सोचता नहीं कि गेहूं हार्वेस्टर ले कटाई कि थ्रेसर ले कटाई ई बताओ लोग हाथ ले कटाई हाथ ले काट देब तू हां दिन भर जे एक गली से वो गली से वो गली कइले बा उ का काट दी गेहूं रे त काहे काटे मार के बुलेट किन हदे बेगल सो गल करे खातिर खरीदले बड़ा बुलेट हमरा के उ मौका समौका सामान रखल गइल बा तो उ इज्जत प्रतिष्ठा खातिर खरीदल बा त चाबी छीन हमर से हम पैदल जाई काल घूमब गोड़ थक जाई बंद हो जीवा के घर में सुत जाई केहू के पलटीना है महंगी में 72 रुपए लीटर 78 रुपए लीटर 76 रुपए लीटर तेल भइल बा तो केहू के पलटीना नहीं के चलत आ तार बुलेट चलता तो के किन ले भाई के बाबूजी किनवैला ना तू बाबूजी जीत कइला आ बाबूजी से के पढ़बी कइला हम कहते नहीं चलो भाई तोहरो काम बनल रहो हमरो काम बनल रहो त हमरा के बिगाड़े में के कर हाथ हो गइल हमार जेकरे और खातिर साफ तू धरा तनु के सुनो ना एगो बात कही कि जेकरे खातिर चोरी कइनी अरे तोर बहन के बियाह कर रुक जेकरे खातिर चोरी कइनी उहे कहे चोर ह ए भौजी लंगा से नु गंगो डेराली गंगो दे रही चल के खाना खाई हम लंगा बनी हम ना करे रे भाई कला हन पहले एक गिलास पानी लेके आई मुंह सुख गइल बोलत देख हाँ। मुंह गजिया गइल बोलत अरे ई कुल लूरी रहन बैठ जी अरे अंदर कुल लूर रहन नहीं खे का लू रे छोट भाई ये जे खड़ा बा भौजाई की गाड़ी देता का कह देनी हां और उतार के जवाब दे देन तब जिंदगी का कनिया तारा बहन के बियाह करो तू साली है हमार तू अधिकार बनता है एगो बड़ जीजा के नाते तुमकर बियाह हम ही कराई नहीं का बनत तहार ले सुगर दामाद दुकर होई के 36 के बजे होई उनकर दामाद? 36 हाँ के वो होई उनकर दामाद हो हमरा सुगर हमरा बढ़िया चेहरा के सुखराई से ना होला बाबू ओकरा अंदर खून रहे के चाहिए
अरे तू बहुत हमारे हैंडसम बाड़ो, बहुत खूबसूरत बाड़ो। बाल डिजाइन कटाव का है, ऊपर लाल करे बा, है करिया बा, है कुल जुल्फी ऐसे छोड़ बा, है दाढ़ी अमेरिकन काट कटवा घुमत रहो, है कान छेदवा के कान में है सोना के पहले बाड़ो, है शिकारी पहन के घुमत रहो, है मंतर जंतर लगल बा, है लगल बा, आज का टी-शर्ट खा पहन के के बा, जूता उता पहन के ई फिरबा। बोरे खा के आई बड़ा अच्छा चलो ठीक बा हम तमाम चीज कइले बानी। है गिलास हाथ को हम लइका है 6 महीने बारे 6 महीना लइका है मरते तू। सुना बोरे खा के ए भौजी रुका, ए भौजी चुपचाप रह। जंतर हम पहले बननो, हां हइयो जंतर पहले बननो, हाँ। कान हम छदवैले बननो, हां आयो छदवैले ये छदवैले बननो। कौन से कम त बड़े ई बड़ हमन के हम छोट हई, पहले हम बताओ ना तबे ले जे बैठल रहलो हम नातिन के कितना हवा खिया देनी आए बैठो। हवाई देखा ना कहा और तरीके इधर रोवतिया इधर रोवतिया कहाँ कहाँ रोवतिया नहीं रोले। आ सुनानी है कि गहूं काटे का प्लान करता तो तो नहीं उहे पूछतनी बाबूजी की गेहूं हार्वेस्टर ले कटाई कि थ्रेसर ले कटाई। अरे दादा तोरा जब ये ना बुझाई कि हार्वेस्टर का काला आ थ्रेसर का काला जब हाथ से कटबे आ खरिहानी में बोझा ले जीबे तो डलबे तो ओकरा थ्रेसर कहल जाला उहे हार्वेस्टर ये हार्वेस्टर ले कटाई कि थ्रेसर ले कटाई। थ्रेसर ले कटाई थ्रेसर ले ऐसे सोचते हैं कि भूसो हो ए जाएगी। बाबूजी हम तो कहते हैं कि हथवे ले काट दिहल जा। हाय ये कितना उजिया होता है। तू कहू चढ़ा के बड़ा ठीक है तू कहत फर बच्चे कहत हाथवा करे तब तू थ्रेसर में डाल ले काटे 10 बीघा हाथ ले तो थ्रेसर में कैसे डालबे देखो खरिहाना में तुम थ्रेसर डाल ले ये कोयल का खेती करिला। ये कोई खेती के 10 बीघा कटाई हाथ ले। हाय तीन को परवा तोहर कटे बे करी हाय को जे में कर हम हंसो पा जाई। अरे बुरबक हाथवा ले कटबे तबे थ्रेसरवा में कटाई तो हार्वेस्टर लगा दे तो उहे सोचता नहीं कि हार्वेस्टर हार्वेस्टर लगे तो भूसा बची, ना भूसा बेकार हो 2 जाला। बीघा कटाई हाथे से कटवाई बनिहार हम ओटला बात करे बनी ओकरा से काट देम आ सब कुछ तारा भूसा सूसा सब तारा घर पहुंचा दिए सन। कबेले बाबूजी ये समझाओ तनी हम हम तनी के हाथ ले खटाई तो कहत कि न 2 बीघा खाली एगो गाय बिया भरली 10 बीघा के भूसा का करबो भटी के बटब हम त ई पैसा पैसा करत रहल हम तो ये देखतानी कि दोनों ओर से कुर्सी बैठा दे बसन तू बोलत है तो थूक मुंहे पावता हई बोलता थूक मुंहे पावता को दिन के बीच में ना बोलो ए बाबूजी ठीक बा पकौड़ी छनवा तनी तुरंत आई आधा घंटा में रुको बैठा मत सुन लगो बात छोड़ सुना हट पे किनारे सुना ए भाई सुन ना सुन अब बोला भौजी के भाई भौजी के छोड़ ना बोला भौजी के पकौड़ी छनवा के बा सुना ना को बतिया हम को भी पहले हाथ ले कटब गहूं 2 बीघा खाली खाली 2 बीघा 2 बीघा चाहे 20 बीघा का 2 बीघा कम खाली लिखे हाथ करे। अरे बोला भौजी के का कहता नहीं जांगर तो चलाही के नहीं के हाथ चलाही के नहीं के कोई चीज जैसे चपर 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 मुंह चलावे के बैगो हमारा पैगो देवर जी पे हां हैं बहुत तार देवर जी अगर प्रिय झलकत रहे बुझात नहीं क्या हमारा ओ जैसन देवर भौजाई खातिर एकदम प्यारा ओ, होखेलन जा एकदम ओ, सुंदर एकदम सुशील एकदम मस्त। काहे ना अपना बाबूजी ने कह देलू कि इनके लिए बियाह कर दे हमरा काहे करवलू हो। जौन भौजाई के एगो देवर रहे धन हो जाए सुना रे भौजाई। भौजी भौजी जान तर कहना कह देली जान गेली कि तू बाणा रह जइबो हां हमार बियाह हो जइते त बियाह हो गई एक बात कही हां हमें टमाटर ले लेबै टमाटर के चटनी आलू गोभी के पकौड़ी बनाओ आ सब कोई खाई बाबूजी कहेंगे आधा घंटा नहीं खी खइले तो हाथ ना बोला खाली अब पकौड़ी चाट ले जल्दी लेके भो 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 और खा हमनी के चले कन बेटा चलो चल चल तार कहने घुमा ले देश से विदाई अगले वीडियो में हमनी के फिर से मिल जाई। जय हिंद जय भारत जय मातृका समाज।